हमरा तो लागेला कि कबो कबो मर्द थकेलन ना, बस टूटे से पहले चुप हो जालन। हर चीज के मैनेज करेलन, घर दुआर काम रिश्ता, फिर भी चुपचाप होके हर एक चीज सुनेलन। तबो लास्ट में ये सुने के मिलेला कि तू का कइले बड़ा, का करो तारा। सही कहत रहो। इतना कुछ सुनने के बाद आदमी बाहर से मुस्कुराला, लेकिन अंदर से थक चुकल होला। पता बा, कुछ लोग अपन दर्द के चिल्ला के ना मुस्कुरा के सहे के सीख लेला लोग। यही से अगर केहू कहो कि ठीक बनी तो जरूरी नहीं है कि वो ठीक बढ़न। हो सकेला कि वो दिखावे खातिर, अपन दर्द छुपावे खातिर बस कहेलन कि ठीक बनी। हर मुस्कान के पीछे सच्चाई ना होला। कबो कबो दिखावा खातिर आदमी मुस्कुरा देला कि हम ठीक बनी, लेकिन वो चीज के महसूस करो, अंदर से फील करो कि सच्चाई का बा।